मकसूद रिंद भर से गोड़ जवारार शेर मोहम्मद रिंद जो रहसी नौजवान नजर हुसैन रिंद सिंध के मशहूर नुआ खान मुख्तियार अली शीदी जड़ो साग आवाज कभी मुख्तियार अली शीदी की याद ताज़ा करें हवा से पेश आए खेर मोहम्मद रिंद की रिपोर्ट सब मु पुड़ो ख़ान ज़रदारी जे ॻोठु टेवीह तारीख़ आज़ादारी में उते मूंखे दावत मिली बाद में एबटाबाद शहरु हवेलीअ इलाइक़े में मूं हाज़िरी कई असां हींअर मौजूदु आहियूं मक़सूदो भरिसां ॻोठु ज़वार शेरमंद रिंद में जिते नौजवान आहे मुख़्तियार शीदी जे आवाज़ में सेम आवाज़ु कढी जेको आहे सो खानी कंदो मुख़्तलिफ़ ॻोठनि में पिणु जेको आहे सो खानी कंदो अचो त नज़र हुसैन रिंद खां ॻाल्हि ॿोल कयूं त उन्हनि जो छा मुख़्तियार शीदी आवाज़ु कीअं तव्हां तक़रीबन ॿ हज़ार सत खां वठी मूं मुख़्तियार शदी जे अंदाज़ में नुंहुंखानी शुरू कई सभु खां पहिरियां छापुर चाकर में आज़ादारी में मूंखे उते पढ़ायो मूं हिकिड़ो नुंहुं पढ़ियो उन खां पोइ मुख़्तलिफ़ु जाइनि ते मोमिन दावतूं ॾींदा रहिया घुराईंदा रहिया पढ़ंदो रहियुसि हिन साल हिन वक़्तु बि काफ़ी जॻहियुनि मौला जी हाज़िरी थी आहे मुख़्तियार शीदी ईअं सम्झ असांजी सिंध न बल्कि पूरे पाकिस्तान जो हिकिड़ो सरमायो

उठी मूसा मिले मुझा सरदार अदा मुझी थी वई शाम त यारी मुंहिंजो अकबर कुठो ला मुंहिंजो कासिम तुंहिंजी भेण जी लाचारी वो जिथे वञा थी के सभ खां पहिरियां मूं पौड़ो खान ज़रदारी जे ॻोठु टेवीह तारीख़ आज़ादारी में उते मूंखे दावत मिली मां उते हाज़िरी कई जिते मुख़्तियार शिदी पिणु मौजूदु हुया जिन मूंखे सॻो ॿधो उन बाद, बाद में मुख़्तियार शिदी जे हुकुम सां मां में बदीन स्टाम ते हिकिड़ो प्रोग्राम कयो उन खां बाद में मां एबटाबाद शहरु हवेलीअ इलाइक़े में मूं हुते हाज़िरी कई उनखां बाद काफ़ी सारा इलाइक़ा जेके पंजाब में मूं लया ज़िले में बि आज़ादारी जो उते पढ़ण जो मौक़ो मिलियो आज़ादारी कैम्प हिन वक़्तु मां च पंज मरम जी राति ज़ुल्फकार मिर्ज़ा उते उन्हनि जे इलाइक़े में उते उन्हनि जी इमामबरगाह ते हाज़िरी कयो आहियां ऐं उनखां बाद में कल्ह जेको आहे सो फोलड़ी इलाइक़ो आहे सखर जो उते आज़ादारी थी ऐं राति सरवराबाद में मांदार ज़रदारी उते प्रोग्राम आहे उते आज़ादारी थई ऐं काफ़ी जॻहियुनि ते राति ॿेलाखान मंगसी में मौला जी आज़ादारी जी दावत आहे उते हाज़िरी थींदी ऐं ॿिया काफ़ी इलाइक़ा सिंध पंजाब ऐं सरहद जी अबटाबाद शहर में बि असां हाज़िरी करे जी हा मुख़्तियार जे आवाज़ खे ॿुधी करे ऐं हुनजे नुंहनि खे ॿुधी करे सो हुन मां मुतासिर अंदाज़ जेको आहे सो सिखियो ऐं मुख़्तियार सीधी

नज़र उसन जूं ॻाल्हियूं ॿुधियूं इहो चवणु त मां मुख़्तियार शीदी जे आवाज़ मां मुतासिर थी उनजे नुंहंनि खां जेको आहे सो मां मुतासिर थी आहे नुंहुं खानी कई शुरू कई ऐं जंहिं ते मुख़्तलिफ़ु ॻोठनि मुख़्तलिफ़ु इमाम बारगाउनि में जेको आहे सो अदादारी शुरू कई आहे साथी रिपोर्ट सां गॾु ख़ैर मुहम्मद रिंदु मक़सूदो रिंदु